बाप ड्राइवर बेटा खलासी। बाप ड्राइवर बेटा खलासी, और कोई काम छै इनका? गाड़ी के नंबर 786। एगो स्कॉर्पियो की लालकै, दुनिया में घूम घूम के देखावे ल घूरै छै। हाँ। ए ए केला के छिलका हे, माने तोरा हमर खुशी बर्दाश्त नहीं छौ की स्कॉर्पियो ले लिए हमें जान जा रहलो तोहर? आय हे ओ केला के छिलका केकरा बोललो? हम तोरा केला के छिलका दिखा दे रहल छिया। उ त भाग बनबा के हमरा से बियाह भए गेला। जहिया से हमरा से बियाह भेला तहिया से तरक्की पर तरक्की करला जाइ छौ। हे गे, हे गे, तू त मुंहे मत खोल, ठीक छै? जहिया से हमरा से बियाह भेलै तरक्की पर तरक्की। हैं, पहिले हमर अपन स्कॉर्पियो रहे, आब हमे ड्राइवर बन गेल छै। तरक्की हो रहलै, हमर नुकसान हो रहलै। आय अपना आप के लक्ष्मी देवी समझ रहलै। बुझबे ना हम अपना आप के लक्ष्मी देवी? तोरे दिन भैंसासुर छी हमे की? हे गे, हे गे, हे गे, बोलबी बेसी, बोलबी बेसी, मारबो मुंहे फाड़बो, ज्यादा जमान चले लेते। फाड़ो त, फाड़ो त, केना फाड़ै छौ हमर मुंह? एक बेटी हे गे, दैत एक ईटा एकरा, हमहूँ देखै छी केना हमर मुंह फाड़ै छौ। हे पापा, हे हो, मारबा ईटा।